जय धर्म, जय आदिवासी। आज हमरे अलीपुरद्वार परेड ग्राउंड कर मैदान में विशेष रूप से विजिट करे के लिए आही, जे हमरे कर आने वाला 9 अगस्त 2025 जे विश्व आदिवासी दिवस हमरे मना, सेकरे उपलक्ष्य में आज हमरे विशेष रूप से विजिट करे के आए रही। किस तरह से मनाल जाए, से हमरे पूरा समाज बैठ के हमरे सलाह मशवरा कर रही जे व्यवसाय समिति कर हॉल रूम में, जे इस साल हमरे मन बड़ी ही धूमधाम और हंसी उल्लास कर साथ में हमरे विश्व आदिवासी दिवस के हमरे अलीपुरद्वार कर परेड ग्राउंड मैदान में ही मनाब कही के हमरे सामूहिक रूप से सलाह मशवरा करके एक रेजोल्यूशन पास करी। आज कर हमर और एकर विशेष रूप रहलक, विशेष उद्देश्य रहलक जे हमरे एस डी ओ, एस डी ओ ऑफिस में जे हमरे कर कागज पत्र कर जे काम रहे, से कुछ के हमरे सौंपल गलक, जे हमने कर कानूनी करवे ही, से सब चीज़ चलत है। तो हमरे मन वीडियो कर माध्यम से जितना भी हमने कर दुलार आया आबा, संगे साथी, काका, बड़ा भाई, बहन आयो आबा, सब कर से हमरे विनती करत है और न्योता देवत थी जे सब कोई आने वाला 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के मनाए कर लगिन अपन अपन वेशभूषा, अपन अपन ड्रेसअप में, अपन गाजा बाजा ली के एकदम सब कोई सामूहिक रूप से हमरे परेड ग्राउंड कर मैदान में आए के ये विश्व आदिवासी दिवस के हमरे मन सफल बनाए कर प्रयास करब। ये प्रोग्राम हमरे कर शुरू हुई बीएम क्लब से, हमरे जमायत हुई के वहाँ से रैली करते हुए हमरे पूरा अलीपुरद्वार शहर के झूमते, नाचते, गाते हुए हमरे परेड ग्राउंड कर मैदान में आए के हमारे यहाँ जो प्रोग्राम हुई, से तो हमरे अलीपुरद्वार का परेड ग्राउंड कर मैदान से ही हमरे प्रोग्राम के शुभारंभ कर। तो सबके पुनः जय धर्म, जोहर, जय आदिवासी।